पागुंसति शिशि आपां त्वा सदने साधयाम्यपां त्वा सदस्थे साधयाम्यपां त्वा पुरीशे साधयाम्यपां त्वा योनौ साधयाम्यपां त्वा पाठसि साधयामि गायत्री छन्दस्त्रिष्टच्छन्दो जगति छन्दो नष्टच्छन्दः पङ्क्तिश्छन्दः अयं पुराभुवस्तस्य प्राणो भौवायनो वसन्तः प्राणायनो गायत्री वासन्ति गायत्र्यै गायत्रं गायत्रात् पापुं सुरपापुं सहस्रवृत्रिवदोरथं तरगुं रथं तरात् वसिष्ठर्षिः प्रजापतिगृहीतया त्वया प्राणं गृह्णामि प्रजाभ्यायं दक्षिणा विश्वकर्मा तस्य मनो वैश्वकर्मणं ग्रीष्म नसस्त्रिष्टघ्रैष्मे त्रिष्टमायनमैनादन्तर्यामात् पञ्चदशात् बृहत् बृहत् भरद्वाजर्षिः प्रजापतिगृहीतया त्वया चक्षुर्गृह्णामि प्रजाभ्य इदमुत्तरा सुरस्तस्य श्रोत्रगुं सौवगुं शरच्छोत्रियनष्टच्छारत्यनष्टभस्वारग्धस्वारा मन्त्रे मन्त्रिण एकभिगुंशात् वैराजं वैराजात् च मदग्निर्षि पतिगृहीतया त्वया श्रोत्रं गृह्णामि प्रजाभ्य इयमुपरि मतस्तस्येव आदिहेमन्तो वाच्यायनः पङ्क्तिर्हैमन्ती पङ्क्ति निधनवन्निधनवताग्रयणात्रिणवत्रयस्त्रिपुंसा यापुंशाक्वरैवतेशाक्वरैवताभ्या विश्वकर्मर्षिः प्रजापतिगृहीतया त्वया वाचं गृह्णामि प्रजाभ्यः